कुर्बानी जो ही सुन्नतूं यादि रखणु घुरिजनि। कुर्बानी करण में नियत ख़ालिस अल्लाह ताला जी रज़ामंदी जी रखिजे। मुस्तहब आहे त सीर वारी काती तेज़ हुजे, छुरी जानवर अॻियां तेज़ न कजे, पाणी पीआरे पोइ ज़बह कजे, माउ खे फर अॻियां ऐं फर खे माउ अॻियां ज़बह न कजे। कुर्बानी जे जानवर जा वार बि न कपजनि। कुर्बानी जो जानवर अगर खीर वारो हुजे त खीर न ॾुहिजे, बल्कि थणनि खे थधो पाणी जा छंडा हणी छॾिजनि। पर जे खीर ॾुधो वञे त उहो ख़ैरात कजे। कुर्बानी जे जानवर ते सवारी न कजे, न उन जे मथां को बार खणिजे। कुर्बानी जे जानवर खे बचो ॼमी पवे त उहो बि कुर्बानी वारे वक़्तु ज़बह कजे। ऐं ज़बह जो तरीक़ो ही आहे, जानवर जूं ॿ अॻियूं ऐं हिकु पोईं टंग ॿधी क़िबले रुख क़िबले तरफ़ मुंहुं करे सुम्हारिजे। बहितर आहे त कुर्बानी कंदड़ पाण ज़बह करे या ज़बह वक़्तु मौजूद रहे, पोइ बिस्मिल्लाह अल्लाह अकबर चई साह वारी रग छॾे करे चारई रगूं कपजनि त जीअं ॿियनि रगनि मां रत वही वञे। ऐं कुर्बानी जे जानवर जो रसो जेकॾहिं उनजी ॻीची में का शइ पातल आहे त उहा खल इहे सभु ख़ैरात करे छॾिजे।